सुपरस्टार बन गए हैं आप। तो आप सभी के सुन के कैसा लगा कि पावर स्टार पवन सिंह जी भोजपुरी में सबसे ज़्यादा पैसा लेवे वाला सिंगर और एक्टर बन चुकल बाड़न। तो आप सभी के न्यूज कैसा लगल और सुन के दिल में जौन हलमली सा मच गईला उ उतना देर खातिर गुनगुनाहट रुक गईला, धड़कन रुक गईला कि भोजपुरी के सबसे ज़्यादा पैसा लेवे वाला सिंगर और एक्टर बन गए बाड़न पावर स्टार पवन सिंह जी। और लगातार बैक टू बैक जौन 3 साल से इनकर स्टारडम बढ़ल बा, जौन कि 21, 22, 23 में जौन सिंगर से थ्रू और एक्टर के थ्रू पैसा कमैले बाड़न बहुत ही ज़्यादा। यानी कि अभी तक भोजपुरी में कोनो भी एक्टर बाड़न जौन 60 लाख रुपये एगो मूवी के ना लेलन, उ लेलन तो पावर स्टार पवन सिंह जी। और कोनो भी सॉन्ग ऐसा नहीं है जौन एगो सॉन्ग के 20 लाख रुपये लेलन पावर स्टार पवन सिंह जी। और भोजपुरी के बहुत तमाम सारा सिंगर बाड़न जात 15 लाख तक उनकरा लोग के औकात के ठिकाना लग जाला, लेकिन पावर स्टार पवन सिंह जी एक इकलौता सिंगर बाड़न जौन एगो सॉन्ग के लॉन्च करे खातिर 20 लाख रुपया चार्ज करलन। तो ऐसे आज तक के एगो प्रोग्राम में गए रहन दिल्ली, वहाँ आज तक के एगो एंकर यानी कि न्यूज रिपोर्टर एगो बोलले बड़ी कि हाँ भोजपुरी के सबसे ज़्यादा पैसा लेवे में एक्टर और सिंगर में पावर स्टार पवन सिंह का नाम 1 नंबर आ चुकल बा। आप सभी सुनी और जौन स्क्रीन पर देखनी है वो रियल हटे। और इससे पावर स्टार पवन सिंह जी भोजपुरी के सबसे बड़ा किंग कहलन और भोजपुरी के शेर कहलन, भोजपुरी के पावर स्टार कहलन। तो आप सभी न्यूज़ कैसन लगला कमेंट कर बताई। और ऐसे तमाम न्यूज़ पावर स्टार पवन सिंह के इस चैनल पर दिखे सुने के मिलेला। तो चैनल का अगर नए बनी, इस चैनल पर नया बनी तो चैनल को सब्सक्राइब करी, वीडियो को दूर दूर तक शेयर करी। तो मिले तनी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।